जी सि क्लास एट जे लाइ काफ़ी कमेंट्स पिया की क्लास एट जी जेका इंग्लिश आहे उनखे कंटिन्यू करियूं त चैनल जी जेका प्लेलिस्ट आहे उन में अगरि तव्हां تا तव्हां ॾिसंदो की क्लास एट जी इंग्लिश जा ॿ यूनिट ऑलरेडी कंप्लीट आहिनि ऐं जेको टियों यूनिट हो थ्री पॉइंट वन उन जी प्रीवियस जेको विडियो उन में लास्ट एक्सरसाइज़ हुई एक्सरसाइज़ नंबर थ्री कई हुई त हाणे जितां खां पाण हुनखे छॾियो हुओ उतां खां कंटिन्यू करियूंसि था अॼु वारो जेको विडियो उन एक्सरसाइज़ फोर एक्सरसाइज़ फाइव एक्सरसाइज़ सिक्स कंदासीं ऐं पोइ बाद वारियूं एक्सरसाइज़ हूंदियूं नेक्स्ट वीडियो में ठीकु आहे क्लास सिक्स तव्हांजो कंप्लीट थी चुको चैनल जी प्लेलिस्ट में मौजूदु आहिनि सभु विडियोस क्लास सेवन तव्हांजो कंप्लीट थी चुको ऐं क्लास एट जा सत यूनिट्स आहिनि उन मां टे विडियो खां टे यूनिट खां जेको आहे पाण कमु शुरू कयूं पिया ऐं इनशा वेरी सो हुननि खे बि कंप्लीट करे वठंदासीं देन बाक़ी जेके क्लासिस रहनि था उन्हनि खे कंदासीं कंप्लीट हाणे एक्सरसाइज़ फोर पाण वटि आहे क्विकली रिव्यू द पैराग्राफ्स एंड मैच them with the main ideas provided हाणे हिन में ॾिसो जेको यूनिट हो पाण वटि उहो पैराग्राफ्स में डिवाइडिड थियलु हो तक़रीबन घणा पैराग्राफ्स हुआ अगरि तव्हां यादि कयो जेको प्रीवियस पंहिंजो टैक्स्ट हुओ हुन छह पैराग्राफ हुआ हिन छा कयो आहे पाण खे पैराग्राफ्स जा मेन आइडियाज़ ते ॾेई छॾियईं हाणे पाण खे ॾिसणो आहे कहिड़े पैराग्राफ सां कहिड़ो जेको मेन आइडिया मिस थिए पियो पैराग्राफ वञिजो त पाण खे राइट त पैराग्राफ नंबर इन द गिवन कॉलम हीअ जेके कॉलम न पेन में पाण खे छा करिणो जस्ट पैराग्राफ जो नंबर पुट करिणो वन हैज़ बिन डन ए एग्ज़ाम्पल हिकिड़ो तव्हांजे लाइ मिसाल तौर पर कर छॾियो आहे हाणे आऊं तव्हांखे रिकमेंड कदम छा तव्हां छा कंदो हुते पैराग्राफ से नंबर त दई वेंदो वो पैराग्राफ वन वारो जो मेन एड उहो पहिरीं लिखंदो पैराग्राफ टू वारो बाद में लिखंदो त तव्हां वटि हिकिड़ी यूनिट जी ज़रूरत समरी ठही वेंदी ठीकु आहे हाणे पैराग्राफ नंबर वन जेको उनजो जेको मेन आई डी उहो छा आहे रोड एक्सीडेंट हैप्पन बिकॉज़ पीपल ड नॉट फॉलो ट्रैफ़िक रूल्स यानी रोड हादसा जेके उहे थियनि था छाकाणि त माण्हू जेके ट्रैफ़िक जा रूल्स आहिनि ट्रैफ़िक जा जेके क़ाइदा आहिनि उन्हनि ते अमल नथा कनि इहो पैराग्राफ नंबर वन जो ठीकु आहे हाणे पाण पैराग्राफ नंबर टू जो अगरि ॾिसूं त हीअ आहे हिते पाण ईंदासीं नंबर टू ठीकु आहे थ्री टाइप्स ऑफ पीपल आर responsible फॉर मोस्ट एक्सीडेंट्स यानी टिनि क़िस्मनि जा manwan माण्हू आहिनि उहे ज़िमेवार आहिनि रोड हादसनि जा ओके त हिते पाण नंबर ॾींदासीं टू ज़ुकाम जे करे थोरो आवाज़ में मसलो आहे मे बी तव्हांखे बॉदर करे बट यू हैव टू बेअर पाण वटि काई चॉइस कोन आहे ओके paragraph हाणे नंबर टियों पैराग्राफ जो थींदो ही हिते नंबर टे पाण ॾींदासीं द रोल ऑफ द मीडिया स्कूल एंड ट्रैफिक पुलिस यानी मीडिया जो स्कूल जो ऐं ट्रैफ़िक पुलिस जो जेको रोल आहे उहो पाण खे ॿुधायो पैराग्राफ नंबर थ्री में त हिते पाण ॾींदासीं नंबर थ्री ओके नओ ही नंबर फोर थींदो न तव्हांजो द रोल ऑफ पेरेंट्स एंड रोड सेफ्टी यानी वालदेन जो जेको किरदारु आहे रोड सेफ्टी में उहो त इहो पाण वटि पैराग्राफ नम्बर कहिड़ो थींदो नंबर फोर थींदो हीउ नंबर फाइव थी ओके हिन जे नंबर फाइव ॾींदासीं टेक्स्ट बुक्स एंड रोड सेफ्टी हिते पाण नंबर फाइव ओके नो लास्ट वो कोई रो कॉमन सेंस रो ही सस ये हम नंबर सिक्स जैमें पा सेफ्टी टिप्स फॉर यो रोड यूजर्स ये बुध रोड यूजर्स जो उन सेफ्टी टिप्सन कुछ बुधा लगे ठीक है ओके हि पाँ थे पैराग्राफ क्लियर यानी यो नंबर थ्री थो नंबर ए नैक्स्ट जो नंबर फाइव देन नंबर फोर नंबर वन नंबर सिक्स ए नंबर टू ठीक है हाणे वरी नेक्स्ट एक्सरसाइज़ जेका ॾिसूं था एक्सरसाइज़ नंबर फाइव आहे हुनमें पाण ॾिसूं कहिड़ो टास्क मिलियलु आहे कुझु एक्सराइज़ जेके प्री रीडिंग हूंदियूं आहिनि यानी पढ़ण खां पहिरीं तव्हांखे करणियूं पोस्ट रीडिंग हूंदियूं आहिनि जॾहिं तव्हां पढ़ी वठो पोइ बाद में तव्हां कंदा एक्सरसाइज़ नंबर फाइव आहे रीड द फॉलोइंग स्टेटमेंट्स इफ द स्टेटमेंट इज़ ट्रू राइट टी इफ द स्टेटमेंट इज़ फाल्स राइट एफ माना साम्हूं ब्लेंक्स मिलनि पाण स्टेटमेंट पढ़ंदासीं अगरि सही आहे टेक्स जे मुताबिक़ त हुन में पाण टी लिखंदासीं अगरि टेक्स जे मुताबिक़ उहा ग़लति आहे त पाण लिखंदासीं एफ यानी फाल्स यूज़ द ब्लेंक्स प्रोवाइडेड अलग साइड द स्टेटमेंट्स टू राइट यू एंस द फर्स्ट वन हैस बीन डन फॉर यू नंबर वन आहे इफ यू फॉलो द ट्रैफिक रूल्स वी कैन प्रिवेंट डेथ्स एंड इंजरीज़ ऑन द रोड यानी जेकॾहिं पाण ट्रैफ़िक जे रूल्स ते अमल करियूं था हलूं था माण्हू ज़ख़्मी थियनि था रोड ते या जेके जिन मौत थियनि था जेके रोड ते उन्हनि खे रोके सघूं था प्रिवेंट करे सघूं था प्रिवेंट मीन्स टू स्टॉप रोकणु ठीकु आहे ओके ट्रू आहे अगरि पाण कंदासीं रोड्स ते अमल न इंजरीस थींदियूं न ई कंहिं डेस थींदियूं रोड ते नंबर टूस्टेंट्स ऑर्थ

हाणे जेको आहे पाण ॾिसंदासीं नंबर फोर वारो अवेयरनेस इज़ पॉसिबल ओनली फीमेल ट्रैफ़िक लॉस यानी अगरि मुमकिन आहे सिर्फ़ु जॾहिं असीं ट्रैफिक लॉस ठाहियूं हाणे ईअं त कोन्हे अगरि ट्रैफ़िक लॉस ठहिया पिया आहिनि ऐं माण्हुनि खे जेको आहे उनजी ख़बर ई कोन्हे या माण्हुनि ते अमल कोन था कनि अवेयरनेस कोन्हे उन्हनि में त ला ठाहिण सां जेको आहे सो अवेयरनेस माण्हुनि में कोन स्टेटमेंट फॉल्स नंबर फाइव द मीडिया कैन टीच पीपल अबाउट रोड सेफ्टी ओनली थ्रू न्यूज़ यानी मीडिया जेको आहे सो news न्यूज़ जे ज़रिए ई माण्हुनि खे ॿुधाए थी safety रोड सेफ्टी जे बारे में त इहा ॻाल्हि अगरि पाण ॾिसूं त इहा बि ग़लति आहे डिफरेंट शयूं जिन ज़रिए ॿुधाए सघे थी ख़ासि करे जेके हिन पाण में ॿुधायो त अपीलिंग प्रोग्राम्स आहिनि थ्रू जेको आहे सो ॿुधाए सघे थी सिर्फ़ु न्यूज़ जे ज़रिए कोन ॿुधाए सघे त हीअ स्टेटमेंट बि फॉल्स आहे नंबर सिक्स बोथ पेरेंट्स एंड स्कूल्स हैव अ ड्यूटी टीच अबाउट रोड सेफ्टी यानी ॿिन्ही वालदियुनि जी स्कूलनि जी ज़िम्मेदारी आहे त उहे रोड सेफ्टी जे बारे में सेखारीनि पढ़ाइनि यस इट्स ट्रू त पाण लिखंदासीं टी यानी सही स्टेटमेंट आहे नंबर सेवन स्टॉप लुक लिसन थिंक एंड क्रॉस इज़ कार्ड द ग्रीन क्रास कोड बिल्कुलु इहो ग्रीन क्रॉस कोड जा स्टेप्स आहिनि त पहिरीं तव्हां बीहंदो देन रोड पार कंदो त इहो ट्रू आहे हिते टी

ज़ेब्रा क्रॉसिंग जेका आहे सां महफ़ूज़ जॻहि रोड क्रॉसिंग करण जे लाइ पार्क करण जे लाइ नओ पाण वटि आहे यूनिट थ्री जी एक्सरसाइज़ नंबर सिक्स वर्क इन पेयर एंड कंप्लीट द फॉलोइंग समरी ऑफ द टेक्स्ट बाए यूज़िंग द वर्ड्स प्रोवाइडेड बिलो वर्ड्स पाण खे ॾिनल आहिनि हर पैराग्राफ जे लाइ समर ई जेका आहे टेक्स्ट ई पाण खे ॾिनल आहे टिनि पैराग्राफ्स में विराए करे इहा पाण खे जेको आहे कंप्लीट करणी आहे यू कन यूज़ वन वड ओनली वन हिकिड़ो लफ़्ज़ पाण सिर्फ़ु हिकिड़ो दफ़ो इस्तेमालु करे था सघूं राइट त कंप्लीट समर ॾिनो आहे नोटबुक्स जॾहिं तव्हां पूरी करे वठंदा त पंहिंजे नोटबुक में लिखंदो पैराग्राफ पाण वटि टे ऐं समरी में ॾिनल टिनी जे लाइ वर्ड्स हिननि उन्हनि खे पाण थोरो ॾिसी वठूं वन जे लाइ हिन लाइ हेलमेट्स जेके बाइक राइडर्स जेके आहिनि उहे इस्तेमालु कंदा आहिनि बेगर्स यानी फ़क़ीर फालोमीस अमल करणु एक्सीडेंट मीस हादसा केले इस्तीमाना बेपरवाही सां गफ़लत सां फुटपाथ जेके पंधु हलण वारनि जे लाइ रस्ता आहिनि रोड तां प्ले यानी खेॾणु पैराग्राफ टू जे लाइ आहिनि मोटर साइक्लिस्स एजुकेशन यानी तइलीम दिलचस्प क्रॉस यानि पार कर अंडर एज जिन जिनकी एज अर साल का घट हो जाए नाबालिग पान खड़ी चाऊँ साइड मन तरफ थिंक मन सोच टेलीविजन ओके लुक सण सेफ्टी फादर डिफरेंट मुख्तलिफ़ वॉकिंग हलन ये पैराग्राफ टू जा पैराग्राफ थ्री में अनब्लैक स्पेशली मन क्रॉस माना उन पास पार व्हीकल्स मन गाड़ियों एक्सट्रीम मन सफा अन तह सीजन्स मन शहरी हाँ पान के समरी कंप्लीट करनी है इन वर्ड्स ओकेर्ड्स तुम दिखा मथे हाणे हिते पाण फिल कंदा रहंदासीं पहिरीं तव्हांखे पंहिंजे अंदाज़ सां फिल करणा आहिनि देन पाण तव्हां इहा वीडियो ॾिसंदो त तव्हां कहिड़ा सही फिल कया आहिनि कहिड़ा ग़लति फिल कया आहिनि ओके मेनी पीपल डाए आर आर इंजर्ड इन रोड डेश हिते छा ईंदो एक्सीडेंट्स ओके इलाही माण्हू आहिनि जेके या त मरी वेंदा आहिनि या ज़ख़्मी थींदा आहिनि रोड हादसनि में this is because people do not dash the road safety rules this is because people do not follow the road safety rules yani road safety jo kayda unhan te amal kanda kan pedestrians cross roads okay chhayndo carelessly pedestrians cross road carelessly and do not use the footpaths yani be parwai sa jo kaso road par kan tha footpaths bhi use kunda kan footpath jetalan go je 15 jan jo rasto wa Motorcycles drive ड्राइव फास्ट एंड डू नॉट helmets. हेलमेट्स मोटर साइकिल्स वारा जेके आहिनि उहे वरी गाॾी तेर थियल Children हेलमेट in the streets चिल्ड्रेन डेश इन द स्ट्रीट्स एंड डेश पीपल सेलिंग डिफरेंट थिंग्स वॉक ओन रोड्स चिल्ड्रेन हिते छा ईंदो प्ले पिले इन द स्ट्रीट्स ॿार and गली में people selling एंड बेगर्स एंड अदर एंड पीपल सेलिंग डिफरेंट थिंग्स वॉक ऑन द रोड्स ऐं फ़क़ीर ऐं ॿियूं जेके मुख़्तलिफ़ पीपल शुड बी टाट रोड सेफ्टी रूल्स Yani माण्हुनि ke जेको आहे सो रोड जा फर्ज़ जेके क़ायदा आहिनि उहे सिखणु घुरिजनि दिस केन बी डन इन डिफरेंट वेज़ इहो मुख़्तलिफ़ तरीक़नि सां करे सघिजे थो रेडियो एंड टेलीविज़न केन टीच रोड सेफ्टी रूल्स रेडियो ऐं टेलीविज़न se road से रोड जी फर्ज़ क़ायदा सेखारे सघनि था थ्रू डेश प्रोग्राम्स programs, प्रोग्राम्स हा दिलचस्प programs, ज़रिए अपीलिंग प्रोग्राम्स पाण चई सघूं था स्कूल्स केन हैव ट्रैफ़िक एजुकेशन Schools कैन हैव ट्रैफ़िक एजुकेशन programs. स्कूल जो बि so traffic सो ट्रैफ़िक ja सिखिया जा program जा प्रोग्राम थी सघनि था स्कूल में पेरेंट्स शुड नॉट अलाओ अंडर एड चिल्ड्रेन टू ड्राइव कार्स आर मोटर साइकल्स जेके नाबालग ॿार आहिनि जेके अरिड़हं सालनि खां घटि उमिरि जा ॿारनि वालदियुनि खे गुज़रनि उन्हनि खे इजाज़त न ॾियनि कार या मोटर साइकिल हलाइण जी ओके लेसन्स इन टेक्स्ट बुक्स कैन टीच सिम्पल रूल्स लाइक द ग्रीन क्रॉस कोड बुक में अड़ा सबक शामिल कर सके सिंपल रूल्स सी लाइक ग्रीन क्रॉस कोड वो रूल हो पा बोलो विच इज स्टॉप ओके पेरी पेरी भेणो पोए लुक एंड लिसन थिंक एंड क्रॉस ओके यो कोड हो ग्रीन क्रॉस कोड ठीक है देकन आल्सो टीच रूल्स अबाउट वॉकिंग ऑन द फुटपाथ आर द दे, डे साइड ऑफ आर द साइड ऑफ द रोड ऑफ there is नो फुटपाथ फुटपाथ हलण जा क़ायदि अगरि फुटपाथ नाहे त पोइ सफ़ा एक्सट्रीम साइड side हलनि ओके हाणे हिन जो लास्ट पैराग्राफ जेको आहे उहो ऑल डेश केन रिमेन सेफ ऑन द रोड्स इफ दे फॉलो रूल्स आल सिटीज़न्स यानी सभु शहरी महफ़ूज़ रही सघनि था रोड ते जेकॾहिं उहे हिफ़ाज़ती क़ाइदनि ते अमल कनि रूल्स खे फॉलो कनि साइकिलिस्ट शुड स्टे ऑन द एक्स्ट्रीम लेफ्ट ऑन द रोड साइकिल वारा जेके हुनखे सफ़ा जेको रोड जो खाॿो पासो आहे उन तां

ये पैं एक्सरसाइज पूरी थूँ फोर फाइव एंड सिक्स सेवन एक्सरसाइज में क्वेश्चन एंसर्स ये जो इंशाल्लाह नेक्स्ट वीडियो में सी